ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अभिषेक के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। भाजपा के बड़का नेता अउ रक्षा मंत्री राजनाथ सिंह ह गीदम के आम सभा म किहिन कि केंद्र म या कोनो राज्य म जब-जब कांग्रेस के सरकार बने हे, तब-तब भ्रष्टाचार तेजी ले बाढ़े हे। कांग्रेस के पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी ह बस्तर के आम सभा म किहिन कि कांग्रेस पार्टी अगर सत्ता म आही, तो एक्के झटका म गरीबी ला खत्म कर दिही। अउ लोकसभा चुनई म मतदाता जागरूकता बर रईपुर म जाबो संगी मतदान करे बर गीत के संग स्वीप टीम ह लगभग 1000 बाइक सवार संग रैली निकालिन। अब समाचार विस्तार ले। भारतीय जनता पार्टी के बड़का नेता अउ रक्षा मंत्री राजनाथ सिंह ह आज छत्तीसगढ़ के दंतेवाड़ा के गीदम म एक आम सभा म बोलत हुए आरोप लगाइन कि केंद्र म या कोनो राज्य म जब-जब कांग्रेस के सरकार बने हे, तब-तब भ्रष्टाचार तेजी ले बाढ़े हे। ओमन किहिन कि जब कांग्रेस के सरकार आथे, त घोटाला के बाढ़ आ जाथे। श्री सिंह ह किहिन कि जेन प्रकार से धरती ले डायनासोर गायब हो गे, ओसने ए लोकसभा चुनई के बाद कांग्रेस ह घलो गायब हो जाही। राजनाथ सिंह ह बस्तर लोकसभा सीट ले भाजपा प्रत्याशी महेश कश्यप के पक्ष म सभा करत रिहिन। ओमन किहिन कि भाजपा कभू जनता के आंखी म धुर्रा नइ झोंके। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आदिवासी मन के चिंता करथे अउ ओमन के कल्याण बर सरलग काम करथे। एखरे सेतिर आज आदिवासी मन ला वनोपज के सही दाम मिलत हे। उहें, दूसर कोति, छत्तीसगढ़ के बस्तर म कांग्रेस के पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी ह बस्तर लोकसभा सीट म कांग्रेस प्रत्याशी कवासी लखमा के पक्ष म एक आम सभा म गोठियात हुए किहिन कि कांग्रेस पार्टी अगर सत्ता म आही, तो एके झटका म गरीबी ला खत्म कर दिही। ओमन किहिन कि कांग्रेस ह माईलोगिन बर महालक्ष्मी योजना शुरू करही अउ हर जरूरतमंद परिवार के एक महिला ला 1 लाख रुपया सालाना दे जाही। श्री गांधी ह आरोप लगाइन कि केंद्र के वर्तमान भाजपा सरकार के शासन म बड़का पूंजी देश के बस 2 ले 3 प्रतिशत लोगन के पास सकलावत हे। राहुल गांधी ह किहिन कि कांग्रेस आदिवासी मन ला जल, जंगल अउ जमीन के असली मालिक मानथे, फेर भाजपा सरकार ह एला पूंजीपति मन ला देवत हे। ओमन किहिन कि ए लोकसभा चुनई म लड़ई दू विचारधारा के बीच होवत हे। कांग्रेस पार्टी ह लोकतंत्र अउ भारतीय संविधान ला बचाए बर संघर्षरत हे, फेर भाजपा सरकार ह एला खत्म करे के कोशिश करत हे। इही बीच भाजपा के बड़का नेता अउ केंद्रीय गृह मंत्री अमित शाह काली 14 अप्रैल के खैरागढ़ म चुनई सभा ला संबोधित करही। ओमन राजनांदगांव लोकसभा क्षेत्र के भाजपा प्रत्याशी संतोष पांडे के पक्ष म चुनई प्रचार करही। क्लस्टर प्रभारी राजेश मूणत अउ संभाग प्रभारी भूपेंद्र सवन्नी समेत आने-आने नेता मन काली खैरागढ़ के फतेह सिंह मैदान म होवइया चुनई सभा के तैयारी ला जांचिन। कोंडागांव जिला म दू माओवादी मन पुलिस के आगू आत्मसमर्पण कर देन। एमन अपन दू ठिन बंदूक ला घलो सुरक्षा बल ला सौंपिन हे। जिला पुलिस अउ केंद्रीय रिजर्व पुलिस बल यानी सीआरपीएफ के इकट्ठा प्रयास ले अउ सरकार के पुनर्वास नीति ले प्रभावित होके ए माओवादी मन समाज म फेर मिले के निर्णय ले हे। दुनों माओवादी कोंडागांव अउ कांकेर क्षेत्र म सक्रिय रिहिन। इंखर ऊपर विश्रामपुरी म आगजनी के घटना समेत अउ आने-आने अपराध म शामिल रहे के आरोप हे। एती, धमतरी जिला के बोराई थाना क्षेत्र के एकावरी जंगल म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच मुठभेड़ होय के खबर मिले हे। मिले खबर अनुसार, मैनपुर नुआपाड़ा संयुक्त डिवीजन के माओवादी मन के संदिग्ध गतिविधि के पता चले रिहिस। एखर बाद सुरक्षा बल के एक टीम ला मउका म रवाना करे गिस। पाछू रतिया आधा घंटा तक मुठभेड़ होइस, जेमा सब्बो जवान सुरक्षित हे। फेर ओ जगह म खून के धब्बा मिले हे, जेखर ले कतकोन माओवादी मन के घायल होए अउ मारे जाए के तको आशंका जताए जावत हे। घटना स्थल ले बीजीएल, जिंदा ग्रेनेड अउ माओवादी सामान मिले हे। ए घटना के बाद क्षेत्र म खोजबीन जारी हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। लोकसभा चुनई म मतदान बर लोगन मन ल जागरूक करे खातिर प्रदेश भर म आने-आने कार्यक्रम के आयोजन करे जावत हे। इही कड़ी म आज रईपुर म जाबो संगी मतदान करे बर गीत के संग स्वीप टीम ह बाइक रैली निकालिन। ए रैली रईपुर कलेक्टरेट ले शुरू होके आरंग पहुंचिन। रैली म व्यय प्रेक्षक रणविजय अउ आस्था नंद पाठक, अतिरिक्त मुख्य निर्वाचन पदाधिकारी नीलेश क्षीरसागर अउ जिला कलेक्टर डॉक्टर गौरव कुमार सिंह ह घलो भाग लीन। रैली म 1000 ले जादा मोटरसाइकिल सवार मन चलत रिहिन अउ रद्दा म 24 ठन गांव के लोगन ल मतदान बर जागरूक करिन। एखर बाद आरंग म माईलोगिन मन मानव श्रृंखला बना के जागरूकता संदेश दिन, जिहां व्यय प्रेक्षक ह लोगन ल मतदान करे के शपथ दिलाइन। ए मउका म जिला कलेक्टर ह मतदाता मन के आह्वान करिन कि ए दिन ह 5 बछर म एके बार आथे। घाम अउ गर्मी के चिंता नइ करत हुए जम्मो मतदाता 7 मई के अपन वोट जरूर डालव। रईपुर म निकाले गए रैली म जेन छत्तीसगढ़ी गीत के माध्यम से लोगन ला जागरूक करे गिस, ओ गीत गौरेला पेंड्रा मरवाही जिला म गणित विषय के एक महिला व्याख्याता ह तियार करे हे। पेंड्रा के कुड़कई शासकीय हाई स्कूल म पदस्थ सुश्री मीनाक्षी केशरवानी ल ए उपलब्धि बर राज्य मुख्य निर्वाचन पदाधिकारी ह सम्मानित घलो करे हे। सुश्री केशरवानी ह एक ठिन छत्तीसगढ़ी गीत के वीडियो तियार करे हे, जेन म लोगन ले लोकतंत्र के ए महापर्व म भाग लेके आह्वान करे गे हे। उंखर ए गीत ल मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले अउ रईपुर कलेक्टर डॉक्टर गौरव कुमार सिंह ह कलेक्टोरेट कार्यालय ले लॉन्च करिन। इही बीच, रईपुर जिला म एक दिन म 7 लाख ले जादा मनखे मन मतदान के शपथ लेके एक नवा इतिहास बनाए हे। रईपुर म काली एक कार्यक्रम म 29 विभाग अउ संस्थान के अधिकारी अउ कर्मचारी मन ह मतदान करे के शपथ लीन। मतदाता जागरूकता के ए कार्यक्रम एके संग तहसील कार्यालय, विश्वविद्यालय, सरकारी विभाग, रेलवे, बैंक, शैक्षणिक संस्थान अउ ग्राम पंचायत मन म आयोजित करे गिस। ए मउका म रईपुर जिला कलेक्टर डॉक्टर गौरव कुमार सिंह ह किहिन कि 7 मई के हर हालत म पोलिंग बूथ जाके मतदान करव अउ दूसर मन ल घलो एखर बर प्रेरित करव। उहें, नारायणपुर म एक कार्यक्रम आयोजित करके नवरात्रि के उपवास राखे माईलोगिन अउ आने मनखे मन ल जिला निर्वाचन कार्यालय कोति ले मतदान करे के शपथ देवाए गिस। कार्यक्रम म आने-आने विभाग के अधिकारी अउ बिहान समूह के दीदी मन जुरे रिहिन। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय म डाटा एंट्री ऑपरेटर के पद म भर्ती बर 28 अप्रैल दिन इतवार के लिखित परीक्षा राखे जाही। ए परीक्षा बिहनिया 10 बजे ले 11 बजे तक चार ठन परीक्षा केंद्र म ले जाही। पात्र अउ अपात्र उम्मीदवार मन के सूची उच्च न्यायालय के वेबसाइट म जारी कर दे गे हे। छत्तीसगढ़ के नमी राय पारेख ह स्ट्रांग वुमेन ऑफ इंडिया के खिताब जीत के नवा कीर्तिमान बनाए हे। काली हैदराबाद म सीनियर राष्ट्रीय क्लासिक पावर लिफ्टिंग प्रतियोगिता के फाइनल मुकाबला म नमी राय पारेख ह 57 किलो वर्ग म सबले जादा नंबर लाके विजेता के खिताब जीतिन। ए स्पर्धा हैदराबाद म 8 ले 12 अप्रैल के बीच राखे गे रिहिस। छत्तीसगढ़ टीम के प्रशिक्षक अउ राज्य पावर लिफ्टिंग संघ के पदाधिकारी मन ह ए उपलब्धि बर नमी राय ल शुभकामना दीन हे। अउ आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। भाजपा के बड़का नेता अउ रक्षा मंत्री राजनाथ सिंह ह गीदम म आम सभा म किहिन कि केंद्र म या कोनो राज्य म जब-जब कांग्रेस के सरकार बने हे, तब-तब भ्रष्टाचार तेजी ले बाढ़े हे। कांग्रेस के पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी ह बस्तर के आम सभा म किहिन कि कांग्रेस पार्टी अगर सत्ता म आही, त एके झटका म गरीबी ला खत्म कर दिही। अउ लोकसभा चुनई म मतदाता जागरूकता बर रईपुर म जाबो संगी मतदान करे बर गीत के संग स्वीप टीम ह लगभग 1000 बाइक सवार संग रैली निकालिन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।